जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। हमन जाने वाला हन कांकेर, अउ कांकेर में हे मोर एग्जाम, तो वही दौरान हमन आप मन ला कांकेर के वीडियो घलो देखाबोन। मन आगे वीडियो में बने रहव। आप मन ला छत्तीसगढ़ के फेमस गायक भैया हिरेश सिन्हा जी के घर ला घलो आप मन ला देखाहूँ। तो हर वीडियो में बने रहव। चलथन कांकेर के सफर में। जय जोहार, जय छत्तीसगढ़। पिथौरा ले बस में बैठ के आए रहेन, तुमगांव जगह उतार दे हे, हमर मन के बस छूट गए हे। 1 घंटा ले बस के इंतजार करत हन, अभी तक बस आया नहीं है। 3 बज गए, 1:30 बजे के बैठे बैठे। त संगवारी हो, फाइनली हमन ह रायपुर के बस स्टेशन पहुंच गए हन। लटपट 4, 4:30 के बेरा होवत हे, ये आप मन देख सकत हो रायपुर के बस स्टेशन। अउ हमन बैठ गए हन अब चारामा कांकेर के बस म। तो चलथन अउ रास्ता म कुरुद के आगे आप मन देख सकत हव कतका पानी गिरत हे, बहुत पानी गिरत संगवारी हो एती। अउ मैं अउ भायदा यहाँ दे सीट पा गए हन कहिके भारी खुश हन। तो चलो चलथन। तो ये आप मन देख सकत हो संगवारी हो, यही हरे छत्तीसगढ़ के फेमस गायक भैया हिरेश सिन्हा जी के घर। बहुत सुंदर घर हे उकर मन के। और जैसे हमन यहाँ आएन त एक झन भैया के बर्थडे रहिस हे, तो हमन वो भैया के बर्थडे सेलिब्रेट करत हन। ये आप मन देख सकत हो हिरेश भैया घलो हावे, पूरा ओकर परिवार वाला मन हावे। और ये आप मन देख सकत हो हिरेश भैया के घर के अंदर के सीन, बहुत सारा अवार्ड वगैरह, ये यहाँ पे मंदिर हावे। और बहुत सारा अवार्ड, और ये भैया ला कोई ओकर पेंटिंग गिफ्ट करे रहिस हे। तो ये आप मन देख सकत हो भैया के भाभी के ओकर लइका के फोटो। अउ आओ चलो चलथन, आप मन ला घर के अउ सीन दिखाथन। ये आप मन देख सकत हो, ये नीचे के सीन हरे भैया के घर के। अउ बहुत सारा अवार्ड भैया ला मिले हवे, बहुत समय से छत्तीसगढ़ी संगीत से जुड़े हे। अउ ये आप मन हिरेश सिन्हा जी के ओकर गांव के नज़ारा देख सकत हो संगवारी हो। बहुत सुंदर नज़ारा हे, बहुत सुंदर से गांव हे ओकर। अउ पानी काफ़ी गिरत रहिस हे। ये सुबह के समय हे संगवारी हो, थोड़ा पानी छोड़े रहिस त मैं वीडियो बनावत हव। ये आप मन ला मैं हा बालकनी के नज़ारा दिखाना चाहत हव। आप मन देख सकत हव हिरेश भैया के घर के बालकनी के नज़ारा। पानी गिरत हे, ओकरे बर ज़्यादा वीडियो नहीं कर पाए हव। ये देख सकत हो आप मन ओकर गांव के नज़ारा। हो बालकनी से आप मन ये नज़ारा देखत हो। आओ चलो चलथन हिरेश भैया के बेटा से बात करबो। चलो। त संगवारी हो, हिरेश भैया के बेटा अपन परिचय दिही। चलो बाबू, अपना नाम बताओ। राम राजेश। राम राजेश। आपकी मम्मी का नाम? रीता सिन्हा। आपके बाबूजी का नाम? हिरेश सिन्हा। हिरेश सिन्हा। कौन से क्लास में पढ़ते हो? BP1। और क्लास 1 में ना? और कौन सा स्कूल जाते हो पढ़ने के लिए? दरगहन। दरगहन। कितना दूर है? बहुत दूर है। बहुत दूर है। पैदल जाते हो? नहीं, गाड़ी में। गाड़ी में जाते हो? चला लेते हो गाड़ी? नहीं। तो? स्कूल गाड़ी में जाते हैं। अच्छा, स्कूल गाड़ी में जाते हो। लेने के लिए आते हैं गाड़ी वाले? और कितना टाइम जाते हो? 7:30। 7:30 बजे। मेरे को जानते हो कौन? नहीं। चाचा। चाचा। राजा चाचा बोलना, ठीक है? ठीक। ठीक है? ठीक है। कौन हूँ मैं? राजा चाचा। तो जब छोटा सा था ना, तो आया था हमारे घर। चलो ठीक है, सबको बोलो जय जोहार। बोलो। जय जोहार। जय जोहार। जय छत्तीसगढ़। सीताराम बोल दे, बोलो। राम सीता। बाय बाय कर दो। बाय बाय। ऐसे बाय बाय करना यार। Bye bye bye. गुदगुदी है कि नहीं है गुदगुदी?